अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। हींअर पेश आहे खैरपुर मां KTV कल्चरल रिपोर्टर शाहिन सिंधीअ जी रिपोर्ट। बाप इलेक्शन पारां छपरायल नाले वारे शाइर ऐं साहबी शौकत नूरानीअ जी शाइरी मजमूई बेख़्यालीअ जो राइटर्स एंड रीडर्स फोरम पारां खैरपुर जी हिक मक़ामी होटल में महूरती प्रोग्राम थियो। किताब जी महूरत नामियारे शाइरनि ऐं लेखकनि अदल सुमरे, मुख्तियार मलक, मुमताज़ बुखारी, शौकत नूनारी, मज़हर रबड़े, एजाज समी, नाइद अख्तर, प्रोफेसर सायरा चांडियो ऐं समाजी अॻवान शाइस्ता कोसो कई। प्रोग्राम में अदीबनि, शाइरनि ऐं अदब दोस्तनि वॾे अंग में शिरकत कई। ख़बरुनि जी दुनिया।